स्क्रूड्राइवर इधर था यार मालूम नहीं करो शुरू करो कोई बैक पैकेट कुछ नहीं कोई लेफ्ट साइड कोई तो हमारा डिजाइन देख रहा है नहीं चालू कर दो नहीं चलो तो वो तो टिकली लगाई लगे मतलब लगाइले बाल्टे माल दे जो ही तो ना कपड़ा काटी तो नहीं लगे हमारा उठा असुविधा फटता किला पड़े इतना फरता ना तो फ्री दिखा तीनों फटा बनाइছে ভালো 150টা वो डिजाइन ले মানে এই ডিজাইন কত ভাই ভাই এই ডিজাইন 9 টাকা 10 টাকা দিব 10 টাকা হলে হইলে মানে 1500 টাকা 10 টাকা হইলে অন করি 900 টাকা একদিন নরমালি माल खराब करके ना वो जो राइट साइड का लेफ्ट राइट देखिए लगानी लगे हमने अलग अलग डिजाइन আছে মানে अलग अलग डिजाइन ও তার মধ্যে লেভেল লাগাইতে লাগাই নি তা লেভেল लगानी लगे तो এটা ব্র্যান্ড হিসাবে না নি পুরো আছে তো ব্র্যান্ড लगानी वो लगानी না ওইলো মা মানে যে কোনো এক সাইডে লাগাইলে আর এক সাইডে লাগানি লাগে না जैसा एक साइड लगता है राइट साइड पूरा कंप्लीट ওগো বাদে আর মেশিন হয়ে যাবে মনে হয় যখন বাদে তো আর মেশিন হয়ে যাবে তখন ব্যাক প্যাকেট না নরে নে বই